पेट पालणा, 10 को हो जा भारी। अरे मात पिता का पेट पालणा, 10 को हो जा भारी। भाई ढली जवानी रे आया बुढ़ापा, काया का पैसारी। अरे बासी रोटी पकड़ा देते, वो भी बिन तरकारी। मैं और रह गया वो। सबेरे सुत्ता उठती के खा के उठ्या करे, जो 24 घंटे खार खाया रहे। दुकान पे जाणा मन्नै, यो थोड़ी ना है कि मैं घर में बैठूंगी। ढंग से होकर जाऊंगी, एन टैन होकर ना। तेरी राड़ा थोड़ी ना हूँ कि बाइकां में पेट्रोल घालती हांडू हूँ। यो पेट्रोल पंप पर तेल घालूं ना जो बाइकां में, उसे के सहारे तेरी दुकानदारी चल रही है। ये तो कड़ता आवा रही सामान है, ये तेरी किस्त भी है ना, मैं ये भरण लाग रहा हूँ। हर बार 500 कम सै, 1000 कम सै। कितने कमाओ है? हैं? कितने कमाओ है? 4000 रुपये। हाँ, फिर? तो फिर उसमें क्या हो जा है? घर का पूरा पट जा है? मेरी दुकान तो पूरा पटा है। क्यों तड़के तड़के रोला कर रहे हो? कोई तो राम का नाम लियो, ताम ए लड़ाई करो, के बात सै रे? रोला क्यां का हो था? इन्हें पूछिए एक बारी। के हो गया ये? माँ, मन्नै दुकान पर जाणा था और तैयार होण लाग रही थी, उसे में रोक टाकी करे है। तो इसके नाम का श्रृंगार करूँ, दूसरे के नाम का करूँ मैं? तो इसने भी जाणा बेटी पेट्रोल पंप पर। तो माँ, मन्नै तो दुकान पर जाणा, यो न्यारा धंधा करे। एक बात बता माँ, मैं लेट पहलां ए हो रहा हूँ, अर इसने नू पूछ ले, रोटी बना रखी है, कोनी बना रखी। बेटी, पहली आदमी ने तैयार करके भेजा करे हैं, आपां तो फिर भी बिक जावां, हैं? इसने तो ये श्रृंगार आला पहलां दिखा है। मेरा काम कोनी के? मन्नै दुकान कोनी संभालनी होती? काम है बेटी, काम का भी फिर कोई ढंग होया करे, किसे ने पहली जाणा, किसे ने पाछे। इसने वार हो जाएगी, तू तो थोड़ी आन पाछे ही बिक जाएगी, अपनी घर की दुकान है। माँ, एक बार ग्राहक टूटण लागे ना, तो फिर बावड़ का कोई कोनी आवे। हाँ, साबत गाम की लाइन तेरी ये दुकान पर लाग रही है। और देखिए एक बारी बुरसट कानी। के देखूं? या लांडी होगी, ऊपर चढ़ण लागी, सलबट खा खा है। कर तो दूं मैं प्रेस, पर मेरा मन कोनी करता। हाँ, तेरा मन तो यो लिपा पोती में घणा रहा है, अर का दुकान पर जाके बैठ जा है। की ध्यान रहे है, ऊपर इसके तार अट रहे हैं, कितनी बार कह ली, अर तन्नै प्रेस चाहिए कपड़ा पे। ए बेटी। रो भला हो जा, मेरा आगे कद बताई तन्नै, आगे उस पर तार अट रहे हैं, बता। 70 बार बता दी, ध्यान रहे जब ना। गुंजन, आज वो प्रेस मन्ने दिए, मैं ठीक करा के ल्याऊंगी मिस्त्री के। और तू भी बेटा, के छोटी छोटी बात, अपना घर का ब्योंत भी तो देखना चाहिए। एक दिन बिना प्रेस बिक जाना है तो फीत कोनी उतरदी आदमी की। मेरी बात सुन ले माँ, 4 दिन होए हैं, एक छोरा आया है नया, इड्डा बढ़िया पैंट बुरसट काढ के आवा है, जणु बैंक में मैनेजर लाग रहा हो। दुनिया की होड़ कर है। हाँ। दुनिया के बालक ना 50-50 हजार रुपये कमाओ है, कोठी गड़ रही है लोगां के, और तेरे तो रखे हैं वो नंगड़ का नंगड़। 50,000 मन्ने मिला कोनी, अरे या 4000 की भी छोड़ के घरां बैठ जाऊं। तो वो है तो मैं कहूँ हूँ, तू 4000 की नौकरी करे है, दिहाड़ी मजदूरी, जिसमें प्रेस कपड़े की जरूरत नहीं है, आप सिंपल जा सकते हो। इसने समझा ले माँ। बेटा। घणी बोला है या। तू कह के कुआवे है, तन्ने ये बात कही है ना, तो जब कब है ना राह पा गया कहण का। हाँ, तन्ने भी या अच्छी लागे है। बात अच्छी की कोनी, बात हक की है। इसने कुकर धमका दूं, या नाजायज कोनी करी। ठीक है, तू दुनिया की रीस ना करे, जिसी आपां हां ना अपनी औकात ना उसमें रह ले। अरे ये मेरे माँ बाप के संस्कार हैं, जाती थारा डट रही हूँ ना, थारा कोई भिखमंगा भी ना आवे। और रही बात 50,000 रुपये कमा, कपड़ा का प्रेस भी करके दूंगी और तेरा आगे जी हजूरी करती आन दूंगी। 50,000 तो आवे कोनी, और नू बिना जी हजूरी होवे कोनी, फिर तो लंडा कमा के खाणा पड़ेगा। हाँ तो जा फिर, यो रास्ता पड़या, क्यों टै-टै करण लाग रहा सवेरे पहला, उड़े खा लिए दो रोटी लेके ने। और तू कित जाया करे थैल्या ने ठाकी? अरे बेटा, कीड़ी नाला ने दाणे गेड़न जाया करूँ हूँ, हैं? और तारी ये मारी जाऊँ रे, पुन करेड़ा किते तारा आगा आवेगा। हाँ, घर का बालक तो भूखा जावा है घर तै, और तू उड़ा कीड़ियां जमान बैठी है, दो रोटी तू कोन बना दे रे? अरे भाई, मैंने सोचा बहू आ रही, मैं बना दी, घणी सुथरी लागूंगी, फिर या बात है। तो ले, आज तो पाछा भूखा तो कोन जाण दूंगी, या नहीं बनाओगी तो मैं बनाऊंगी। और भूखा ना रही, उड़ा खा ली बेटा की। हाँ, उड़ा मेरा बाप ने होटल खोल रखे हैं, भूखा ना रही है। होटल तो कोनी खोल राखे, दुकान दुकान समोसा की, चाह गेला की मैं खा ली और मरेगा के भूखा, बीमार हो जाएगा। इबकल तो लेण आ गया मन्ने, इबकल ना आ जाइए, कोई काम धंधा टोले, फिर आइए लेण। काम टोण ला रहा हूँ मैं, तू के सोचा है? नुआ बैठा हूँ हाथ पाधरी। के करे तू? घर ना चाल, क्यों आड़े गाल में जुलूस काढण ला रही है? जुलूस ने इज्जत है तेरी? बस मैं भी तन्ने खराब माटी कर दी बिना ही बात की। क्या मरेगी, एक जोटा हो गया रुक्का मारी चाह की खातर। यो डिब्बा ठाई के किन्ने चाल पड़ी? सतीश और का तो पत्ती ल्याऊं हूँ, पत्ती तो कोनी रह रही घरां। टेम पर सारी चीज संभाला से। अरे परस्यूं तो ल्या के दी थी तने। ओहो मानस, परस्यूं के कट्टा ल्याया था, 20 रुपया की ल्याया था। इतने टाबर में दो बारी चाह बने, या तो मैं 2 दिन तो चला दी। ओड कोडे कुणबा से, थोड़ी थोड़ी बरते ने तो 20 की सी तावली कोन सामड़े रे। फिर तू हो रही से पूरी नशेड़ी, भर भर मुट्ठे मारे से। अच्छी बात करे है, 20 रुपया की पत्ती में कै एक मुट्ठी भर जाएंगी, आच्छी जात लेवै है। ठीक कहूँ तन्नै, समझाण लाग रही हूँ, फिर भी अक्कल कोनी आंदी तन्नै। मेरे बाप नै इतना पढ़ा लिखा रख्या हूँ, दिहाड़ी मजदूरी करदा हांडूंगा के? या नौकरी कोनी करणी मन्नै, मन्नै नौकरी करणी है बढ़िया जगह पे, जड़ै कम तै कम साल का 4-5 लाख का पैकेज तो हो। इस तै नीचे आली नौकरी कोई काम की कोनी, खर्चा भी ना लिकड़ै। बड़ी नौकरी है, सरकारी नौकरी तन्नै मिलणी नी, छोटा मोटा काम तन्नै करणा नी। आगे का भविष्य देख ले, टाबर भी पालणे हैं तड़कै नै। न्यू काम चाल जाएगा के? जे यो मालिक चोंचला होगा ना, तो चुग्गा पाणी अपणे आप दे देगा, ठीक सै। हाँ, मालिक तन्नै घरां कोनी कहण आवै, आ जा भई, ले ले रपिये, कमाए धन होवेगा। तू तो ओड़े ठीक थी। फिर क्यों ले आया? तेरे दाब पड़ रही थी। माँ अर बाबू गेल पड़ रहे हैं, रोटी तक कोनी खाण देंदे, ठीक सै। बहू नै लिया, बहू नै लिया। फिर सीधा माथा कह दे नी उननै, मैं कोनी ल्यांदा, आंदे मन्नै कलेश करै। सबकी बीरबानी है ना, अपणा धणी का साथ दे हैं। और तू? अच्छा, तेरा किस काम में साथ देऊं? काम लाग रहा नी, उसमें साथ दिया जाया करै। और ना जे नन्ना खाई है, पड़ जाएगी खामखाई की। हाँ, तेरे गेल चालूंगी तो खाइए में पड़ूंगी। घणी टैं टैं करण की जरूरत कोनी, घर नै हो ले। अरे मुट्ठी क्यों कोन भरै? जी ढाल तू यो ठा के टोपिया सा चाल पड़ी ल्याण दूसरियां के, न्यू ही तेरै आई होंगी, मुट्ठी भर भर घाल दी तैं। कम दिखण लाग गया, टोपिया कोनी, डिब्बा है डिब्बा। अरे डिब्बा लगा ले। हाँ। किमे कह लेण नै डोबरियां नै। हाँ, अर मांगण आली नै भी मुट्ठी दे दी और मुट्ठी भर भर गेर ली। माणस टटमुंजी देखे तेरे तै तलै तलै। अरे ठीक सै, तू न्यू ही कहणा चाह उसके 20 की ल्या। इब मेरी वो पिलसंडी आण आली सै, इब कदे ना कट्ठी किलो ल्या दूंगा। ठीक सै, ले, ले आइए। फिर आज तो कोई नहीं। आ गई बेटा। और तेरी माँ ठीक थी बेटी? हाँ माँ, ठीक है। हाँ, ठीक है। राम रमी देवर। राम रमी बेटी। तू के ल्यावै माँ? अरे के ल्याऊँ हूँ? सतीश और के तै पत्ती के दाणे ल्याऊँ थी, चाह बनाण नै, चाह पत्ती कोन रह रही। बणा ले, मन्नै नहीं पीणी है। हाँ फिर, अरे इसको उल्टी आल्टी लाग्या करै, इब तो नहीं लागी बस में। किम्मे कोनी है। बुरा हाल हो जाया करै इसका तो। अरे जमाई। ओ प्रदीप, मेरी बात सुण। के बाबू? या तो हो रही सै मंगती घर घर, इसकै तो आंट कोनी। किमे 50-100 रुपये पड़े सैं तो दे दे, चाह पत्ती ले आवैगी। मेरे धोरै कित तै थे बाबू रुपये, हो गया सारा खर्चा उड़ै। अर इन दिनों इसकी माँ नै 50 रुपये पकड़ाए हैं, भाड़े में भी काम कोन चाल्या, इसनै खुद नै इतने रुपये दिए थे भाड़े के भी। हाँ रे, ओ तेरा भला हो जे, सारे रुपये लगा आया। मन्नै तो 600 रुपये दिए थे, मखा किमे बचा के ल्यावैगा। तेरे हाथ में बरकत कोनी भाई, तन्नै तो कहे दे ल्यो पीसे, सारे बरत आवैगा, 10 रुपये भी बचा के कोन ल्यावै, न्यू कुकर ढूंढ बसैगा रे। मेरी बात सुण बे माँ। हैं। ये भी साली बेबे छोटणी है। वा गेल पड़ ली जमा, जीजा इतने दिनां में आया, किमे न्यू ल्या दे, फलाण ल्या दे, पार्टी करांगे, धिकड़ी करांगे, उन खातर लिया आया मैं। फिर जीजा हो गया चौड़ा, तन्नै फद्दू बणावै वा। जीजा दिखा कितना पाणी में सै, तू उन तै बड्डी बड्डी मारै रै, हैं? उन तै बड्डी बड्डी मारूं था ना, जिद्दे थे मैं। नहीं, के सुथरी शिक्षा दे सै, इसनै न्यू बता दे, कमाई पाड़ा पाटैगा, न्यू बरकत कोनी हो। ये पैर की पैंट बुशर्ट और बाकी बाळ चाल पड़े तू, कदे तो जुआरी की बाट देखै, कदे तेरी माँ की बाट देखै, ये देंगे। कमावैगा ना, जिद धोरै गोज में पीसे पावैंगे। तो बाबू देखियो एक दिन है, तेरा बेटा का खुद का बड्डा बिजनेस खड़ा हो जाएगा और नरे रुपये आया करें अपणे घर नै। वो कहो तो सही है, फिर तू भी आंदे सुणाण लाग जे है, सफर में आया है, चाह नै पाणी नै। बात इसी करै सै, बोल्या के मेरा तो भाड़ा भी अण दिया सै। अरे बहू तेरा भाड़ा भरै सै, तन्नै शर्म तो कोनी आंदी होगी, अर आगे बतावै नहीं आ रहा सै तू। तो फिर लोग लुगाइयां किसनै बांड्या है, बस आळां नै थोड़ी न बेरा था। माँ, तू पत्ती मांग ले थोड़ी सी। ले आऊँ हूँ मैं, चाह चढ़ाऊंगी। चल। चीनी तो बच रही होगी। चीनी तो है। बस आळां नै भी कह दो, और के शर्म आवै थी, न्यू के म्हारे छोरे कन भाड़ा कोनी, बहू भरेगी। कई बार कह लिया मन्नै आप तै, सामान ढंग का दिया करो। तेरे सामान में शिकायत आण लाग रही है। इब लुगाई तो मेरे ऊपर सर पर चढ़ के कू कू करण लाग जा है। आप तो सामान दे के भाज जाओ, ओटणी तो मन्नै पड़ै है। ना जी, न्यू काम कोन्या चालै। मैं जी जी कर रही हूँ, आप मेरे सर पे। ठीक सै। इसकै गेल्या जिदण लाग रही है, सरक ले थोड़ी सी परै नै। के जिदण लाग रही हूँ? जिंदगी झंड हो रही है। क्यों, के हो गया? के कमा के खा ले? दुनिया दुनिया की ओटो, सामान दो, फिर आगले की सुणो, कारीगर की सुणो, फिर लुगाइयां की सुणो। फिर बेबे रुपये देवै तू, बढ़िया सामान मंगाया कर। मैं तो बढ़िया ही मंगाऊं हूँ, इसका नाश जा रहा है कुत्ते का। कोई ना, छोड़। देख, दो सूट सिमा के ले आई हूँ। आए, सूट तो सुथरा सिम रख्या है। आए पसंद? हाँ, सूट तो बढ़िया है। मेरे तै तो ठीक तू है सै, कम से कम जाके सूट तो लिया है। बेबे, घरां जाणा चाहिए, चाहे महीना में जाओ, चाहे 6 महीना में जाओ। ए, तेरे ऊपर जिम्मेदारी कोन्या, अर मेरे ऊपर जिम्मेदारी सै, दुकान की भी, घर की भी। ढंग का कमा रही हूँ तो ढंग का रोटी खा रहे हैं, नहीं तो बेबे 24 घंटे वही लाल मिर्च खाणी पड़ेंगी। अर काम नी करांगे तो लाल मिर्च भी कोन्या आवै। बेबे, या घर गृहस्थी है, न्यूए चाल ले जाएगी। खुद खातर भी जीणा चाहिए। बेबे, तेरे नाम खातर तो न्यूए चालेगा। तमने चिंता तो है कोनी, जिसा लोग लुगाइयां ने मिले है, उसा खा पी के सो जाओ हो। तमने आगे की चिंता थोड़ी ना है कि आगे बालक भी होंगे, घर के खर्च भी हैं, इंसान की 70 जिम्मेदारी होवे, ख्वाहिश होवे है। तम तो मारे बैठे हो। बेबे, तम बड़े हो, या चिंता तमने बणी रहो, हम तो न्यूए चाले जांगे। चालो है के, तेरा लोग होशियार पड़्या पढ़ाई में, सारे काम आवें उसने, तू भी पढ़ी लिखी है, कमा के खा सको सूती ढाला, पर ना, तमने मजा आवे मांग के खाण में। बेबे, मांग के खाणा के होया, घर में ही तो रहवां। हाँ, तो घर में रह जाबे तो लोग नू कहें कि राने पड़े रहे हैं। ठीक है, काम देखूं मैं भी। देख लिया काम तो, तन्ने भी और तेरे लोग ने भी। 11 बज गए, मनोहर वार करा गया। अरे फिर वाए तो बात कहूँ था मैं, इब काल शाम ने तेरे तै मिलण आना है, जे तेरे हालात देखे ना, मैं तो घणा करड़ा फंस रहा भाई। मेरी बात सुन ले, जे तू दो एक महीने और चल्या गया ना इस मिल में, तेरा पक्का दमा होणा है भाई, और तेरा बाप तै पहला तू मरेगा। छोड़ छाड़ दे इसने, छोड़ छाड़ दे इसने सुसरी ने। मेरी बात ना करिए उड़ै। भाई, आपने तो जमा ए सुत कोनी आवे। हाँ। काट दे इसने, बात करनी है मन्ने किमे। अरे ठीक सै, शाम ने करूंगा बात। बोल। तन्ने तो किमे काम करना कोनी, कोई काम लाग रहा है, उसने टवाण लाग रहा है। तेरा दिमाग तो खराब नहीं हो लिया? एक बात बताऊं के, मेरा बचपन का साथी है यो, तो गेल रहे हाँ, तो एक दूसरे ने अच्छी सलाह तो दे सकां हाँ। हाँ, अच्छी सलाह देके उसने और घर ना बिठा ले। सुने जाओ ताने, तेरी भाभी इतने ताने देवे जिसका कोई अंत ए कोनी। बता, मन्ने किस दिन उसते रुपये ले लिए, इतनी कहण लाग रही वा। न्यू ए चाल्या करे छोटी मोटी राम कहानी के घरां में। और न्यू और कहवे, दोनों पढ़े लिखे हो, कोई काम लाग ज्यो। मन्ने तो लागे, तू तो किमे काम कोन लागे, मन्ने किमे देखणा पड़ेगा। घर तै बाहर मैं जाऊंगी इब। तन्ने जाण की जरूरत कोनी, मन्ने कर राखी एक दो जगह बात है, वो इसका शाम तक फोन आ जाएगा अगले का। हाँ, बुलावेंगे तन्ने इंटरव्यू देण खातर। कर राखी है, मंत्री नहीं बन गया तू? मंत्री की के बात हो यार इसमें? कदे पूछ लियो, कर राखी है बात, बस आवेगा इब, बुलावेगा मन्ने। के मतलब होया यो? अगले नै कही है, 2 दिन के भीतर भीतर बढ़िया काम हाथ आणा है, नरे रुपया में खेलेगी तू। मन्ने तो यो सांस आ जे नी स्याणा, उतना ही भतेरा है, रुपया में खेलण की बात तो दूर गई। पढ़ी लिखी हो के, अनपढ़ आली बात ना करे। लक्ष्मी तो बाहर खड़ी है, न्यू कह कितनी ल्यो, कितनी ल्यो। तो और लिया तू नहीं जागे ना फिर, हैं? ढूंढ भर जाएगा अपना, बैठे खाए जावांगे। कोई दिक्कत कोनी है, देखिए तो तू किसी की टेंशन नहीं, किसी की भड़क नहीं, अपना काम तै काम रखना है और नए नए बंदे तै मिलना है। गेला मन्ने भी ले जाएगा के? एक आधा तो मैं मिल लूंगी। तन्ने कोन जाणा किते, कहण लग रहा, तेरी नौकरी करोड़ी खावांगे क्या मैं? तो के फर्क पड़े है? आजकल सारे बराबर है, चाहे लुगाई काम करो, चाहे आदमी करो। म्हारे घर में क्या ही कमी है? कमी है, कमी है। के है थारे घर में? सब किमे है। टूटेड़ा ढूंढ पड़े है, यो थारे पे मनवाए नहीं जावे, नौकरी तन्ने मिलण नहीं लाग रही। हम तो धक्के तै कोन पाड़दे इसने, नहीं तो मकान तो सारां तै पहला बणा द्यां। मेरे दादा की याददाश्त जुड़ रही है इस तै। ये जोड़ूं हाथ, कोई नौकरी टोह ले, 5-10 हजार की टोह ले, घणा ऊपर ने ना थूके। यो चिल्लर इकट्ठा कोन करया जा अपने पे, आपां तो मोटी नौकरी पकड़ांगे। और देखी तू, बढ़िया नौकरी थ्या होगी। देख ले, इस माणस का दिमाग खराब हो रहा है। मोटी नौकरी मिलनी नहीं, छोटी नौकरी इसने करनी नहीं। न्यू भूख मरेगा एक दिन। नीचे आ जा तू, क्यों टाटा करे ऊपर? मन्ने लागे तन्ने छोड़ के जाऊंगी नी, जद अक्कल लागेगी तन्ने। न्यू बिना तू माणस कोनी बणा। दुखती है। के करे? आज तो तावळा आ गया, के बात? आया आप तै कोनी मैं, वो तो मजबूरी की वजह तै आणा पड़ गया। इब के हो गया? अरे वो तो के था, तेल घालूं था और ध्यान रहा कोनी, वो तेल ज्यादा गल गया। यो काम बढ़िया करया तन्ने, साची में एक नंबर का खसम है तू मेरा। अरे तो गलती हो भी जावे इंसान पे। फिर इतनी बड़ी गलती होया करे के? ध्यान कित रै था? ये हांडै ना बाहर रांडां में, इन लुगाइयां में ध्यान होगा तेरा? जब इतना वो तेल काढ़या है। एक तो नी बकवास मत करया कर। वा एक स्कूटी आली थी, आवै थी नू, उसका स्कूटी का फर्राटा सा बणाए, मैं कदे मैं मारै टक्कर। तो उसकी हेडलाइट कानी देखा था के? वो पड़ भी जा निगाह, ये भी। मेरे कानी तो ना पड़ती नी का, मजबूरी में, घाम में, गर्मी में परेशान होकर धंधा करे जाऊं। मैं ना दिखती तने? देखण लाग रहा रे, जदे तो तेरे धोरै आया हूँ। दे दे यार पीसे, मालिक कोनी मानदा, न्यू कह है, ये रुपये तो तन्ने देने पड़ेंगे। अर इब 5000 कड़ तै ल्याके दूंगा मैं उसने? अर तेरी तनख्वाह कितनी? तनख्वाह 1000 तो मन्ने पहले ही ले लिए उस पे, 3000 रुपये बच रहे हैं, दे दे ल्याई फटाफट। मेरे धोरै तो कोन्या रुपये। अरे, तू तो न्यू कह मेरी दुकान न्यू चाल है, इतनी लाइन लगी रह है, इब तेरे धोरै रुपये कोनी, बेइज्जती करवाओगी के तू मेरी ओड़ै? तो जो कोई यो सामान भर तो दिया, यो गुच्छा गेर के जा रहा चूड़ियां का। तो ये तेरा बाप ना तो रुपये ना लेगा, रुपये लेके जाएंगे। तो आज ही लेना जरूरी था यो? ले लिया इबे, तेरी बाट देखूं थी, मेरा लोग कद नुकसान करेगा और कद उसने रुपया की जरूरत पड़ेगी। हाँ, मन्ने तो धक्का तो कर दिया, मजा आया, मन्ने तो नुकसान कर देनी। साची बताऊं ना, तू मेरी आत्मा दुखावै है। और जितनी आए पड़ेगी तन्ने जब बेरा पटेगा। एक एक रुपया मेहनत तै कमाऊं हूँ, तेरी जरा सी लागै है, धर दे मेरे हथेली पे नोट। अच्छा, मन्ने वे किस्त भरी इस दुकान की, वे लोन ले रखा था, वे रे, वे कोनी दिखदी तन्ने? ये किस्त के भर दी, तन्ने तो सारी उम्र गावेगा तू। इब तो मैं अपने दम पे कर रही हूँ। तेरी का एक किस्त कैसा है? चाले हो गए भाई। ठीक सै, टाल मार, कोन्या मेरे धोरै रुपये। ये बोल ना देती, क्या करेगा? देख मेरी बात सुन, ये नौकरी भी जांदी रहेगी और मुश्किल हो जाएगी। इसे आदमी की नौकरी जाया करे। तू लुगाई कोनी, दुश्मन सै मेरी। कोई बात नहीं। दे दे यार पीसे। कोन्या दूं। दे, लुगाई बाहर खड़ी है, बाट देखण लाग रही, जा। तो इन्हीं की शर्म तो दे दे। मैं किसे की शर्म ना करूं। इन्हें के बेरा कोनी मेरा लोग ना कमाता। जाओ, खड़ी है बाहर गली में। ठीक सै। आ जा जीजी। ओ तेरी बेटी का। की हो गया माँ? की हो गया? निरे जाले अर मकड़ी फिरां अड़ै तो। फिर तू के लेण जावै इसमें? ये मैं के लेण जाऊं हूँ? मैं न्यू देखण गई थी, काए लोड़ आए कोन लागी थी? बूंद आई बिजली गेले, हैं? वो तार कुकर हो रहे थे। आड़े भी सब ओरड़ तो, हैं? मैं सोची कदे आड़े पानी बड़ रहा हो, कोई दिक्कत आड़े भी हो रही तो बता दूंगी प्रदीप ने। उरे किमे दिक्कत कोनी हो रही, दिक्कत तो ओड़े हो रही थी। तार काटे थे वे जोड़े नी, उन पर टेप कोन लगाई। बतेरा कह्या मन्ने तो, उठ के टेप लगा दे, वे भिड़े थे और आग लग गई थी। आधे काम करे, जब टेप ला देंदा ना तो आग कोन लागे रे, और मोटा नुकसान हो जाए बेटा, सारी फिटिंग बळ जा न्यू। माँ, ये बात तू मन्ने बताण लाग रही, किमे तेरे बेटा ने भी समझाया कर, सारी हाण उल्टे काम करे वो। ए बेटी, क्यां ने घणी कुहावै है, वो तो मन्ने जाम्या उल्टा दिन था, खोट उसका भी कोनी, उस पर सारे काम उल्टे बने हैं फिर। खोट सारा उसे का है, और कोई उल्टा सुल्टा दिन कोनी होंदा, दिन सारे बराबर होया करे और शुभ होया करे, बस लक्षण कोनी काम करणगे, कितना ही किमे कह लियो। और लुगाई ने माणस के घणा सिर पे नी चढ़ना चाहिए बेटी, प्यार तै चाहे किमे करवा लियो। प्यार तै और खार तै, मन्ने तो दोनों तरिया समझा लिया। वो तो पूरा डांगर है, किमे कोनी समझ में आवा उसके। अर एक बात और सुन ले भी माँ, समझा ले उसती, किमे काम देख लेगा। सारी हाण घरां बैठा भूंडा लागे मन्ने। हाँ, यो चचराड़ा रहा रोज का। मैं के, हाँ, के था? ए बेबे, तम बड़ी रह तू भी बेरा ने। बड़ी रहण नहीं, चाकी आला में बड़ी थी। के था? ये देख, पिलसण आ गई अपनी पहली। पहली पिलसण आ गई। तेरे बाबू की पहली पिलसण आ गई। एक बार तो वो बैंक वाला गांधी न्यू बोल्या, "ताऊ तेरी कोनी आ रही।" अरे मखा पहली पिलसण आणी सै, अर तू चेक कोन करे, हूँ धक्के ना खुआवे। देख, जिद काट गई जी। बाबू, किमे ना, आ तो गए होगे रुपये, क्यों जिद करण लाग रहे हो इब? जिद के, एक बार शुरू शुरू में पिलसण मिले ना जी, चा सा तो हुआ ही सै, अर संभाल के धर दिए ना। पीसां का तो चा सबका ही हुआ है, संभाल के। मैंने कहूँ थी, ये तो जमा मौका पे मिल गई तेरी पिलसण तो। रसोई का सामान सिमट रहा है, कुछ भी कोनी रह रहा, ले आऊंगी। एक बात है, इस घर में लक्ष्मी ने तू डटने कोन दे, आंधी बर्तन की लाग जाए तेरे। अरे एक दो दिन तो धरे रहने दे, फिर ले आइए। बाबू, धरे धरे के बध जेगे? जो सा सामान खत्म हो रहा, वो तो लेना ही पड़ेगा। भूखे बैठे रहो, अरे फिर अलमारी में धरे रहो, बता के फायदा होया? और जै पिलसण नहीं आवे और फिर कड़ तै ल्याओ और वा कौन सोचा है? वा तो टेम की बात है, न्यू है, ये नहीं आवे तो और कित तोड़ियां तै पीसे आवे, देख सौदा तो स्याणा रसोई का ल्याणा ही था। किमे ना बाबू, न्यू काम चाल ले जागा, बैठ जाओ, चाय ल्याऊं बना के मैं। चल, या तो वो तो। चाय बना ले, बैंक में गया था, उड़ा कई देर होगी, आरसी चढ़ रही है। ठीक है, तेरे बाबू की बंध गई, मेरी और बन जा ना, तो 6-7 हजार आने लाग जा, सुथरा काम चाल रहा है। सही कह माँ, किमे घर खर्चा एक दिन जाऊंगी मैं, जमा भूंडा सा डोल बना के, जमा बुढ़ी सी न्यू न्यू होकर जब बांध दे। माँ, न्यू जानते कोनी, वो पेंशन बनावे। आधार कार्ड के लिए, हाँ। आ जा। चल। खोरा तो आड़े धरया था, बेरा नी कड़े गया। कौन सी बहू नै टिपाया है, ना इनका काम का हुआ है, मैं रगड़्या करूँ एडी। माँ। हाँ। मैं न्यू था। किमे पीसां की जरूरत सै, पड़े होंगे तेरे धोरै तो। मेरे पीसे कड़तै आवें थे, इब क्यां की जरूरत पड़गी तन्नै? एक बढ़िया काम हाथ लग गया। अगला न्यू कहवै है, दिन में तो तेरे धोरै 500 रुपये पावेंगे। हाँ। और रात बीतेगी ना, और ज्यूं अगला दिन चालू होगा, तो खाते में पावेंगे तेरे 50,000 रुपये। तो माँ, इतना जो मतलब एकदम पीसा आण लग रहा है, तो कुछ पहलां लगाणा ही पड़ेगा। 3-4 हजार रुपये एंट्री फीस, और किमे कोनी। बेटा, ये थोड़े के घणे पीसे मिले हैं ना, ये फ्रॉड भी हो हैं। अरे, इब लग कड़ै जा रही थी वा कंपनी, जो इब इतने रुपये देण लागी तन्नै? इतनी ही बात कोनी। हाँ। कद्दे की चालै है, बस अपणा करम जोर कोनी देवै था ना। अच्छा। करम नै जोर ही दिया है। बंदा तो मैं मिल्या हूँ, देखो तो जाण ना पिछाण ना। और सीधा मिलवा दिया। वो भी बस की सीट पे बैठा था। हाँ। और मैं बराबर आली सीट पे बैठा था। तो दोनों के आपस में बातचीत होगी। फेर बात करते करते वो आगले गाम का है अपणे तै। फिर कदे घर तै बाहर लिकड़ै तो कोनी, कोई जावै तो मिलै, जिस तरह देख आज मिल गया और काम का मिल गया। माँ, तू पीसां का प्रबंध कर दे, 4000 रुपये एंट्री फीस है। कोई बात कोनी, 3-4 हजार रुपये तो है मेरे धोरै, दे दूंगी, जै नौकरी ए पावै है। और आज वा बहू भी सुणाण लाग रही थी मन्नै, तेरी वजह तै मन्नै भी सुणनी पड़ै है। न्यू कहै, माँ सारा दिन घरां पड़्या रह, चुबारा में पड़्या रहेगा, तळै दरवाजे में बैठ जाएगा, बस फोन देखण लाग जाएगा, काम क्यों नहीं पकड़दा माँ, हैं? अर कदे न कदे म्हारी दुराणी जिठाणियां का जूत बाजेगा, वा भी ताने देवै उसनै। माँ, वा यार, साची है। बेरा है। हाँ। किसी का थोड़ा बहुत टेम खराब चल रहा हो ना, तो उसके घणे मजे नहीं लेने चाहिए। थोड़ा बहुत कोनी बेटा, कै साल हो गए तन्नै, प्रदीप भी जावै है, हैं? अरे, वो खो के कोनी आंदा, चाहे लियावै थोड़े, उसे में संतुष्टि सै उसकी बहू नै भी अर मन्नै भी। मैं न्यू सोचूं मेरा बेटा काम लाग रहा है, वा न्यू सोचै मेरा लोग लाग रहा है। अरे तू घरां रह बेटा। मन्नै उसका सारा बेरा, कितने रुपये कमावै हो। और देख ली तू पाछले दिन झंडा पाटा का, उस दिन या दुकान दुकान करे बैठी है ना उड़ै। कमावै है? हाँ। तेरा कहण का मतलब के है, घाटे में चल रही है? देख लिए तू, लक्षण ए बता दिया करै आदमी के इनकी। सारा दिन निगाह न्यू तो रहंदी कोनी, दो पीसे जोड़ लिया कमावां हां, 1 रुपया घर में खर्चा होंदे जिद्दे कैं कैं करण लाग जाए हैं। खर्चा तो चला ना, तेरे आली रिंगे जे है, उसके धोरै 10 रुपये भी कोनी रहंदे हैं, 20 रुपया की जरूरत पड़े ना तो भी मेरे धोरै मांगे है। तू छोड़ राम कहाणी नै, 1000 रुपये काढ ल्या। ल्याऊं हूँ, इब्बे चाहिए है? ना, इब्बे तो कोनी चाहिए। हाँ। तड़के नै सवेरे जाऊंगा मैं। चल दे दूंगी मैं। बाबू कित नै जा रहा है? भाई जा रहा होगा बाहर, मन्नै तो कह के कोनी गया। बाबू तै ही बात तो करनी थी। गाम में बूढ़े बडेरे घणे मर रहे हैं, जा रहा होगा बैठण नै। अरे मेलखोरा देख्या के मेरा रे? नहा ली बेबे? नहा ली। एक बात कहूँ के? बोल। उस दुकान पर मन्नै भी ले चाले कर नी। मन्नै सारा काम आवै, फेशियल करना, आईब्रो बनाना अर चूड़ी भी पिरा दूं मैं। उड़े आले काम नै तो मैं अपने आप संभाल लूंगी, इतनी उड़े लाइन कोन्या लागती। बस गांव आली आवै हैं गिणी चुणी और उनमें खर्चा लिकड़ै है। काम धंधा उड़े देख्या करै जित आदमी की जरूरत हो। बेबे, के बात होगी तो? तेरे सहारे मैं भी बैठी रहूंगी, आपां दोनों नै देखगे और ज्यादा लुगाई आवैगी। देख, घर का धंधा थोड़ा है के? तो के चाहवै तू, मैं घरां ए काम करे जाऊं, हैं? साबत दिन थारी रोटी टुक्का बनाए जाऊं? तो इस काम करण की तनख्वाह लेगी के मेरे तै? मैं तनख्वाह की बात कोनी। तो फिर? तू सारी हाण टोंट भी मारे जा अर काम पे भी कोनी ले जाए। तो ठेका ले रख्या मन्नै? अपना काम अपने आप संभालो। इब उड़े अकेली मैं लुगाई होगी, गिणती का काम आवै है, 500-600 रुपया आगे तो आगे, घर का गुजारा हो गया। तन्नै बैठा दियूं मैं, तन्नै तनख्वाह दियूं, घर का गुजारा करूं? मन्नै क्यों तनख्वाह देवेगी? घर की तो आप आ, अर इतनी छोह में क्यों आवै? बात ही पूछी मैं होगी। छोह में कोनी आती, तेरी बात तो इसी है। घर का काम संभाल ले और बाहर का काम देख ले। दुनिया में धंधे थोड़े हैं। कोई और ए काम देख लूंगी, तेरे गेल्यां तो बोलना ही बेकार है। कोई सलाह ले थी, सलाह तो दे सकै है। ए, इसी सलाह की जरूरत कोन्या, जिसमें मन्नै घाटा घाटा हो। तो न्यू बता, कंप्यूटर आवै मन्नै, कंप्यूटर आली में लाग ज्यूं? मैं तेरी माँ लागू हूँ? अगर तन्नै किमे पूछना है तो तेरा धणी रहा, नीचे माँ बाबू रहे, उन तै पूछ। मैं के बताऊंगी? इब अगर हाँ भी भर दूं और तू चली जा बाहर, और किमे ऊपर नीचे बात होगी तो बात तो मेरे ऊपर आवैगी। बेबे, किसी बात करे तू? ऊपर नीचे बात क्यों होगी? सीधी जाऊंगी, सीधी आऊंगी, कोई शिकायत का मौका कोनी दूं। जीजी, मन्नै वार होण लाग रही है, दुकान पर जाणा सै। ये बात तू अपने लोग नै कह और माँ बाबू नै कह, वो विचार करेंगे। मेरे तै कहती थोड़ी ना अच्छी लागे है। हाँ, तू तो सवेरे लिकड़ जाए, कल्ली घर नै मैं रह ज्यूं। मेरा काम लागे पाछे दोनों नै मिलके करके जाणा पड़ेगा और आगे करना पड़ेगा। या बात सोच लिए ध्यान तै। भीतर कौन गड़ रहा है? कौन गड्डा है भीतर? ए, डट जा बेटी, मैं सूं, 2 एक मिनट रुक जा। बाबू, तू सारी हाण के भीतर धरया रहे, बाहर भीतर भी बिक जाया करे। अक आड़े रहेगा, लिकड़ेगा बाहर? या हमने लुगाई पुताई खातर बनवाई थी, न्यू कोनी के सारे इसके भीतर धरे रहेंगे। ओहो, ले बेटी, और कामां का तो बेरा कोनी, या सीट धरवा के मौज कर दी। मैं तो दुखी होया रहंदा, गोड्यां में दर्द रहंदा, उड़ै खेतां में कड़ै नाली, कड़ै खोले, इब रसाई आई सै। बाबू, मन्ने तो सही धरवा दी थी, पर मन्ने तो टाइम ना मिल रहा। फिर के बात होगी बेटा, घर ही हो, उड़ी चीज तो बरते करें। अरे बड़गाए सी हो बेटी, बाहर भीतर जाए करदे, कोई बहू बोटली ऊपर तै आ जांदी, आधा में उठणा पड़े करदा। इब चैन सा हो रहा सै, नफराम तो घूमो आपका। के बात बेटी, चाल क्यों पड़ी, घूम ले। जो होणा था हो लिया। के बात हो रही है, आड़ै क्यां खड़े होए तामे? बेरा ना बहू, न्यू कह होणा था वो हो लिया। मैं तो कहूँ था इब लैटरिन खा ले, घूम ले। के बात थी बेटी? माँ, मैं घूमण आई थी। हाँ। अर माँ, एक आधी भी इतनी तेज मरोड़ी लग जाए, जो बर्दाश्त ना हो। साची कहे बेटी, तेरे दस्त लाग रहे हैं? और के माँ, मैं झूठ बोलूँ? जा तो बेटी, बदल लेगा मैं। डाकण है, तू तो माणस है, बाहर भीतर बिक जा करे, आड़े बड़ना के जरूरी सै? अरे तो तन्नै न्यू बेरा, गोड्डे दुखे हैं, मैं के चाह में बैठूं, जिद बैठूं सूं, आराम ते बैठ्या जा सै इस पर। अर तू मन्नै कहण लाग रही, 2 मिनट कोन रुक्या गा इस बहू पर। अरे खाणा उतना ही चाहिए जितना ओट ले। तै कोनी, सवेरे का चार पांच बारी बड़ लिया, मैं भी देखूं तन्नै, हैं? तो मैं टेम देख के जा सूं, कोई इसके भीतर बड़ रहा हो तो 2 मिनट में रुक सकूं सूं, इतनी दाब में कोनी आऊं मैं। न्यू इसी बात कोनी, हैं? मरोड़े बस के कोनी होंदे किसे के, सुन गया? बाहर भीतर बिक जा करे। पहले नहीं थे जद भी तो सर रहा था, इब तेरे गोडे दुखण लाग गए। ठीक सही, वो लतड़े बदलवाए दे, हाथ धो ल्यो, बाहर जिक्र ना कर दियो, नहीं के कहेंगे लोग। वा तो कर लेगी, तू ना कह दिए, तो घणा मजाकिया है। कितना टाइम ला दिया बता, बाबू तो जिस काम पै जा ना उड़ै रह जा है। ले बेटा, तेरा बाबू टेम ला दे, मैं कोना। ठीक है, पूरे हैं। देखी तो माँ, इब तो ये नोट चिल्लर सा इकट्ठा करके लेगी तू, गड्डी गड्डी आओगी, देखी तू। फिर अच्छी बात। काम के करेगा, न्यू तो बता दे। मैं आपे कर लूंगा, तेरे ती के बताना जरूरी है, बन जाओगा जिब देख लियो। पानी पियो रे। तू पी ले बे माँ, मन्नै तिस कोनी, मन्नै तो बाबू की बाट सहू कोनी आवे माँ। बेरा ए कोनी के बात फोड़न लग जा है। निशा के परले बगड़ में गया है वो। यो आ गया। ले, संभाल। ये के लिया है बाबू तू? बढ़िया पैंट शर्ट सै। आ सतरंगी कपड़े लिया है, बता कुण पहरेगा इन्हें? पकड़ो मन्नै। आधा बेर तो तू इसे धोले लिया दूंगा तो मैं लेन को लिकड़ेगा। मन्नै ये कपड़े कोन मंगाए थे बाबू, वे पैंट शर्ट मंगाई थी जो टाई टूई लगा के ना। अरे बेल्ट है। हाँ। इसा क्यां में लाग गया भाई तू? टाई बेल्ट बिना काम कोन चाले, सीधे साधे क्यों पहर ले ना? ये तो साळां में तो न्यारे गुथे पड़े हैं, वे पैंट शर्ट तो न्यारी ए पावैं रे, सफेद तो बुशर्ट है अर काली पैंट है अर करेज न्यू जमे के जमाई अर गेल टाई, ओड़ै एंट्री कोनी होण देवैं। इस तरह के कपड़े पहर के चली गया था मैं। मन्नै बेरा सै, मैं तो अपनी जान में खूब पसंद करके ले आया सूं। इसा के काम करो, न्यू तो बता दो, कै बर बूझ ली। करड़ा काम हो गया थारे गेल तो। माणस नै उस काम पर जाण कोन दे, उस तै पहला सारा बही खाता उरै खोलना पड़ेगा। तो घरक्यां नै बेरा तो होना चाहिए इस बात का के बता दे, के चोरी है। माँ न्यू है, देख, हाँ। कंपनी का है प्रोजेक्ट। हाँ। और उसमें छोटे छोटे आइटम हो हैं। हाँ। और बंदा तै बंदा जोड़ो काम है, जो करे बाबू जोड़ लिया, बाबू नै आगे या जोड़ ली। ठीक सै। इस नै आगे तू जोड़ ली न्यू। हाँ। ठीक सै, वो मेन जो माल है ना, वो मेरे धोरै होगा। और मन्नै वो माल इन तक देना है। अच्छा। हर प्रोजेक्ट का गल्ला 10 रुपये हैं। हाँ, की समझ में? हर प्रोजेक्ट के लिए 10 रुपये। हाँ। हाँ, और दिन में जो 50,000 बिक गए ना, तो कितने रुपये हुए? 5 लाख। हाँ, करेक्ट। देख, इतने रुपये माँ एक दिन में आओगे। हाँ। और दिन सोच ले तू, यो काम जो महीना चाल गया ना, तो कितने बैठ गए? 1.5 करोड़। 1.5 करोड़? हाँ, हो रे सैं 1.5 करोड़। आदमी तै आदमी जोड़ना, चैन सिस्टम आज ताईं चाल लिया सै के? तेरी माँ नै अर इसनै जोड़ दी तै तो ये लासी मांग के ल्याऊं सै, खरीदेंगे प्रोजेक्ट। यो देख ले बे माँ, काम शुरुआत करण तै पहले बांझी मार दी। भाई, यो तेरा कामयाब होण में राजी कोई नी। कामयाब होण आळा काम में कोनी। एक बात बता, इसा कुण फद्दू बैठ्या सै, बेचै वो अर कमीशन इसनै मिलेगा? हाँ, मन्नै मिलेगा। वा क्वालिटी मेरे में, जाके मन्नै इंटरव्यू वगैरह सब किमे दिया था। कौन सा भाई सा? बाबू, यहाँ जी तो और कोन लाग रहे, उसे कंपनी में लग गया हूँ मैं भी। हाँ। अरे ये सुसरे कदे तो नाश करणे सैं, इनका कोन बेरा। अणी गाम में किसे का भला कोन करया सै आज ताईं, तन्ने इसा सै ना, इसते भी खो देंगे। बाबू ठीक कहण लाग रहा है, ये जो दो रोटी सुख तै खावै ना, इन्हें चैन तै बैठ के खा ले, नहीं इन्हें भी खोवेगा। ए, तन्ने कोनी बेरा घणा सा, छोरे ने सोच समझ के फैसला लिया है। अर कोई बात कोनी बेटा, जा तू। किम्मे कोनी, जो मुंह म्ह आवै ना वाए बक दे हैं। बेरा बाबू, ओड़ै एंट्री फीस भी 4000 रुपये लगे हैं। 4000? और के? 4000 कड़ तै लिया? माँ पै लिए थे मन्ने। मैं दिए थे, तेरी पिलसण आले। अरे म्हारी सुसरी रांड, जिब तो तू न्यू कह थी, मैं बोल्या के रसोई का सामान ल्याऊंगी, न्यू ल्याऊंगी, अर मैं तन्ने न्यू कहूँ था, छोरी बुलागी, सरू की पिलसण मिली सै, उनने दे द्यां 100-100, 200-200, कोई सूट पड़ा द्यां रे। छोरी के मरगी, हैं? इनमें तो थोड़े सूट और हैं। छोरा इतना बढ़िया कामयाब होण लाग रहा है, फिर बुला लेंगे। निरे सूटे सूट, हैं? के पंचायत जोड़ दिया जी? किम्मे पंचायत कोन जुड़ रही भाई, मैं तो किसे काम कानी चाल पड़ूं, उसे बस सारी कचहरी बैठ जा कट्ठी हो के। कोई दिक्कत कोनी बाबू, 4000 रुपये की कोई बात कोनी है, चुटकियां में आवेंगे रुपये तो, देखी दा जी तो। हाँ। ओ, के करके आया तू? अरे इसे चुटकियां में पहली पिलसण मिली थी, मैं कहा इन्हें ढंग तै बरतां, का तो दान धर्म करां, या न्यू बोली ना रसोई का सामान ल्याऊंगी। वो उस बाबू ने पूछ दी, सारी उम्र न्यू ही खराब होणी सै मेरे लिए या पिलसण तो। खराब कोनी, कामयाब होवेगा। तो 4000 की कौन सी नौकरी मिला है? तेरे भाई कै चढ़ रहा है भूत, वो लाखां में पाणी प्यावेगा, अर ढूंढ में बैठे ना, इसने बिकवावेगा, रोड पर ल्या देगा हमने वो। किमे तो करण आला इसा है, किमे गेल लागण आले इसे है। म्हारे खातर तू सदा रोई तू तो। हे, मैं तो कोन्या रोऊं, पर तू जरूर रोवेगी। हाँ, तेरे तो पक्की जलत हो रही है। ए, छोड़ो इस कांस ने। मैं न्यू कहूँ थी बेटा, तू ए ले जांदा कोई ढंग के लतड़े, आ जा, जा, तेरा बाबू तो ये जमा पूर ठा ल्याया। ये फालतू के कामां में मैं कोन पड़ूं। एक जोटा हैंड की, सारे पड़ोस में तो लतड़े ल्याया सूं, अर बोल्या के पूर ठा ल्या। अर इब तो मैं किसे के जाऊं भी कोनी, मेरे पिलसण के पीसे भर दिए, मेरे गोडे तू ही तोड़ दिए। इसे इसे घर आए नहीं थे। ल्या के दिया कर बाबू। रे मन्ने बेरा सै के, मैं कहा कोई काम सर जांदा, ढंग की नौकरी मिली होगी, के छोरे ने बता मांगे सै, ल्या दिए। मेरी बात सुन ले भाई। और पूछ दिया अड़े खामखा, घर का खर्चा में काम कोनी आ जा रहा है। अरे, ई बोलिया है चचराड़ा, और नहाण जा रहा है, और जाओगा ना, किसे ने सांस पाड़न की जरूरत कोनी है। के बात, पुलिस की नौकरी लाग रहा है वो? जो भी है नौकरी है, शुभ काम जाओ है। आरता तार के भेज दियो। ठीक। हाँ, वो मेरा काम है, माँ हूँ मैं उसकी। कौन सांस पाड़ा था? सांस पाड़न जोगे छोड़ो ही कोन था अभी। देखिए, न्यू हो रहे हैं, जणू कब्जा लेण जाओ रे, और जांदे मरेगा, जमा भी खुशी हो जा किसे का। तू तो राजी होगी? हाँ माँ, राजी। ठीक है, फिर धर दे ये। साला जमा ए फद्दू काम था ये तो। देख, मन्ने चराण लाग रही है। नू लाग रहूंगा तो भाई, सच्ची में सत्यानाश हो जाएगा, ठन्नी कोन बचे मेरे तो। झूठ बोलण लागी दुनिया तो। अरे, नू था। हाँ? इसा के दिया तन्ने उस तक, वो इतने रुपये पकड़ा गया तेरे लगे? अरे, देण की ना बात करता हूँ, तो न्यू किमे बैग में सै भी, वो खाली ठाए हांडे है। इसमें तो किम्मे कोनी भाई, इसमें तो बस लतड़े का भी पड़े हैं। नू बता, वो के सामान लेके गया तेरे पे? सामान की ना पूछे, तन्ने दिखाई दूंगा तो बोला हो जाएगा। या। ये तो डिब्बी है, इसमें के होता यार? जो कुछ है नी, इसे में है। देख, 1 लाख का माल सै यो। अच्छा रे। हाँ। कड़ तै मिला है, नू कुकरा है? वो तो मैं ल्या के दे दूंगा तन्ने, मगर तन्ने आगे सप्लाई करना पड़ेगा। मतलब, मैं भी कर लूँ यो काम? हाँ, कर ले, तन्ने पीसे कमाणे हैं, लखपति बनना है तो। मतलब, रातों रात माल हो जाएगा, हैं? हाँ, तेरा बाबू ने सारी उम्र होगी खेती करदे ने। हाँ। और गंडे ढोंदे ने, आज ताईं लखपति कोई नी बण्या। अर तू बन सके है, एक के बात मानण तै। देख ले, गाड़ियां में घूमेगा न्यू। अच्छा। हाँ। न्यू बता दे मन्ने, पुलिस पालिस वाला तो लफड़ेबाजी कोनी होंगे? पुलिस, उसकी टेंशन मेरे पे छोड़ दे। अच्छा। वो कोई भी बात होगी, मैं संभाल दूंगा। ठीक सै तो। चिंता ही ना करे। ले डिब्बी मन्ने दे दे, आगे मैं पार्सल कर दूंगा। कर देगा? हाँ। या ले ले और फोन पे पता बता दूंगा। ओड़े दे के। ओड़े दे आइए। ठीक सै तो। और जो जो कहूँ, जो जो बात कहूँ, न्यू ए करिए, एक राई भी गलत ना चालिए। एक बात बताऊं के, वा बीरमती न्यू कह थी, म्हारे एक भैंस झोटी है, अर ताम आधा पे ले ल्यो, ब्याज के आगे दीना हो जाएगा। कड़े बांधेगी? कड़े तै हरया चारा ल्याओगी उसकी खातर? वा न्यू कह थी, म्हारे खेत में तै लिया करियो और म्हारी बुग्गी में गेर लिया करियो, बांध तार घरां ल्यो। अच्छा, तू न्यू बता, जै इसा अलगा धन होवर ने, तो वा तन्ने बतावर के, बेकाम के आडे काम नहीं करे करे सै। आडे काम ने तो के है, खेत चलाए है। हाँ, उरा लंगार बांध की छोड़ देगी। हांडी जाइयो आगे पाछे। एक साल में हो जाएगी दूध आली वा। अरे, क्यूकर आ गया तू? न्यू क्यूकर मुंह लटका रिया सै? छोड़ छाड़ दिया, यो काम कोनी समझ में आया मेरे तो। एक ही दिन में? क्यों होया? नरी झूठ थी माँ इसमें तो। बताऊं थी किमे, लिकड़िया किमे, कुछ कोनी, नरा देश इकट्ठा कर रख्या हमने। इसका मतलब तेरा बाबू कह था वा साची थी? कुछ साची कोनी, बाबू वाली बात तो ले फिर भी मिलती जुलती है। हाँ। ना, बाबू तो न्यू कही जा सै, बाबू देश देख राख्या सै, इस आला का काम कड़ै कोनी। जांदे नै तन्नै चार दिन कोनी होए, तन्नै बेरा पट गया, अच्छा है के माड़ा है यो काम। एक बात बताऊं के, इब जो मैं काम देख के आया हूँ ना, उस काम में ना, वे हमारा रातों रात रुपये है और किम्मे करणा कोनी। हाँ भाई, ठीक सै, जिसी पैर गेरैगा ना, उसा दिखै सै तू। पर मेरे लिए पिलसण का खो नाश करणा था, वो उड़ै लगा के दिया उन बाबुआं नै। झेल ल्यो। छोरे कै दूसरा काम पसंद आ गया, ओड़ै कर लेण दे। एक जगह के जड़ गड्योड़ी होवै है? माँ, मन्नै तो मुश्किल ही लाग्गै पैर गेरैगा यो। इन्नै के बेरा, काम के है? बढ़िया है। एक बात बता, के ज्ञान करके छोड़ेगा तू? नीत टिका के एक ही काम कर ले। काम देखी एक नंबर का है, तू भी न्यू कहोगी, यू काम तो जे 6 महीने पहला मिल जांदा ना, तो हमें सब तै बड़े धनवान हो जावां रे। इब इसा के काम आ गया? इब इस काम खातर तो न्यू कहो था, बहुत बढ़िया काम है, इसनै 2 दिन में छोड़ के फेर आ गया तू। रुक जा, घणी ऊंची ना बोलै। वो देख। के है यो? गांठ सी, गांठ सी। या माचिस की डब्बी अगले तक देणी है और अगला 5000 रुपये दे जावैगा। या डिब्बी तो छोटी है, बड्डी लेऊंगा ना, उसमें देखी तू एक दिन के 20-20 हजार रुपये। इसका मतलब तू नशा बेचेगा, दो नंबर का काम करेगा। घणी ऊंची बोलने की जरूरत नहीं। मैं इब्बे देख, माँ! ए माँ! देख, दो नंबर का काम करेगा यो, नशा बेचेगा। किसी बात करण लाग री बे माँ? या देखिए, इतनी समझा थोड़ी ही। डब्बी में ले रहे माँ, देख इतनी ले रहे हैं। हाँ? या तो सींखां की माचिस होया करै, इसमें के हो था? कोई इसे में हमावा चीज है, किम्मे दिक्कत कोनी है। अगले गेल गेल हांडेंगे लेण खातर, ना किसे के घर नै जाणा, ना कोई बंदा बुलाणा बाबू, किम्मे दिक्कत कोनी है। अरे ओ भाई, इब क्यां का नशा बेचेगा तू और के चुगड़ा चासेगा? या ए उम्मीद थी मन्नै, लगा दी सबके माथे पै स्याही। और करा के? ढंग से धंधा ना करिए। यो देख ले बे माँ। कोई बात कोनी बेटा, तन्नै अच्छा लागे ना वो काम कर, और दो आने अब ला ने वो जरूरी हो काम करना, भोंकण दे ना। जा रहा सै, किते जाण की जरूरत कोनी है, डिबली मन्नै दे उरे नै। इसमें बहुत रुपये लागे। अरे तू मन्नै दे दे, सुण ले। माँ, समझा कोन सकै ये? इसी शह दे सै इस छोरे नै, एक दिन जंगळ्यां के भीतर देखेगा यो। इतना बोळा कोनी, दिमाग तै काम करे यो, तमनै रुपये अच्छे कोन लागदे, अगला सही राह चाल रहा है। किसी माँ है तू, अपणे बाळक नै गलत राह पे भेजण लाग रही है, कोई तो सही शिक्षा दिया करै। ये दुनिया कर रही है, के देश तै न्यारा कर रहा है? दुनिया तो गू खाती हांडै है। पांच नूहां की कमाइयां में आज किसे के नहीं पूरे पड़ते, एक नंबर में कमाई है। इसमें सै दिमाग, और तो किसे में दिमाग के कोनी। यो है ना, इस घर का नाश करके छोड़ेगा। आप तो घालै घालैगा, हमनै भी घालै घलवावैगा। ल्या दे दे माँ, और माँ की दुख सही है। ये ला दे, यो सारा पाणी भर जाएगा आड़ै। जब उस दिन या कुई खुदा दी थी, तो एक कट्टा सीमेंट ला के लिपाई भी करवा दे। ए, मैं न्यू सोचूं थी, घणा खर्चा हो जाएगा, थोड़ा में सध जा रे। ना बचाण नै नुकसान डबल होगा, बार बार लिपवा भी इसनै। क्यों जूत बताण लाग रहे हो? ले, ये और ला दे। नहीं, ये बनवा देंगे इसनै तो। बनवा दी। लो है। ये टूटी फूटी तो समरदी कोनी। के है? माँ देख। अरे, इतने रुपये? और के? हो गया कामयाब। और? हाँ। कामयाब होण में के कसर छोड़ूं था मैं? देख ले, छोटी डिब्बी थी वा, वो तो 1 रुपये की आवै है। हाँ। लेकिन माल तो लाखों का था ना उसमें। हाँ देवर, सच्ची में, एक ही डिब्बी में और इतने नोटां की गड्डी। फिर तो एक डिब्बी मेरे तै भी ल्या के दे दे, मैं भी दुकान में बेच दूंगी। ओ भाभी, कोई दिक्कत कोनी है, ल्या दूंगा तेरे खातर भी। अच्छा रे, पाछे जचावांगे ईंट। चलो भीतर। एक ही डिब्बी थी के देवर? डिब्बी तो एक थी घरां तो, पाछा अगला मिल गया, तीन चार और मिल गई। आगे तक टपाणा हो माल, यो किमे बात कोनी। सही बेटा। और एक बात और बताऊं, जिस पे डिब्बी लेऊं था ना, उसतै कमीशन लेणा पड़ै था। मन्नै जो अगला मैन है ना, उससे तो मुलाकात होगी, वो बोला सीधा मेरे पे ले जाया कर। ए गुंजन, न्यू ज्ञान कर, रुपये तू धरिए, मैं तो धर कै भूल जाऊं, मैं तो जमा ए खुश होगी, घणे रुपये दे। तोली आ जा माँ, बाहर दिखाण के कोनी है। लको ले। स्याणा, एक बात कहूँ थी, घरां घणे रुपये हो रहे हैं, और वो बैंक में धरया। घणे कितने के होगे इसे? वो तो मन्नै बेरा कोनी, चंपा नै बेरा। चंपा ए! 10-10 के होंगे तो नौ घणे लागण लाग जा। चुप हो जा, वा ए बता देगी, उसनै गिण राखे। चंपा! हाँ माँ। उरै आइए। के था? मन्नै कहूँ थी, वो कितने के रुपये हो रहे हैं, तन्नै गिणे हो तो? हाँ, गिणे थे, 2 लाख हो गए। हाँ, देख, इतनी पूंजी घरां को राख्या करै। 2 लाख? हाँ। एक बात सै, यो काम इब चालै है ना, यो 12 महीने चाल ही रहा है ना, तो पीसे पीसे हो जांगे। और के बाबू? सारी उम्र टोटम काटी सै, इब किमे सुख के दिन आए सै। तामनै तो नी, सारी हाण उसमें कमी काढ़ी, किमे कोनी करदा, किमे कोनी इतनी करदा। माया कर देगा, बैठे खावांगे सारी उम्र, कमाण की जरूरत कोनी। न्यू कहे कि ना, खोटा बेटा और खोटा पीसा कदे तो काम आवे। हाँ, सही काम आया। ठीक है, ल्या के दूँ के माँ? ल्या दे, गिण के ना रे, गेड़्या होगा बैंक में। हाँ। हैं? बैंक में जमा करवा देंगे। करवा दोगे बैंक में जमा, कोई जरूरत कोनी। इब घर तै और देओगे जद बेरा पाट जाएगा तमने। क्या हो गया? के देंगे? हो गया ना, लेगे थारे लाल नै ठाके। लाल नै ठाके? तू क्या कहण लाग रहा प्रदीप? बात सवा दाऊं बताओ ना, कुण के कर गया, किसनै ठा लेगे? पुलिस आले लेगे प्रदीप नै ठाके। अर गेल्यां दो रैपटे मेरे लागे। मैं तो नू कह के पैंडा छुड़वाया है, मैं कोन जाणदा, पड़ोसी होगा महाराज। के? निकाल मन्ने घाल रे। भाई था खड़्या रह धोरै। अच्छा। तू बिक जिए इबे, उसकी मात ले की मेरा छोरा है, तन्ने भी ना गेड़ा तो गेल्यां भीतर है। हाय माँ, तेरा बेटा न्यू कहवै था नी, पुलिस पालिस आले कोनी पकड़े, किस तरह ले गए पकड़ के? हाँ, पुलिस आले कै तो जमा ए लागे है वो, एक तो गलत काम करे है और फिर पुलिस आले भी ना पकड़े उसने। अरे ठीक सै, क्यों लुगाइयां गेली माथा मारे? इब आगे की बता, के राह घालैगा, क्यूकर पैंडा छूटैगा? पैंडा तो छूट रहा है, यो घर सै ले दे की, यो उसका पीछा लाणा पड़ जाएगा, फिर हांडियो रोड़ा भरन दे। जब तो ना, तेरे ती मैं कहूँ था, समझाया होगा, मखा बाबू ये अच्छे काम कोनी, तेरी भी आंख मिच री थी पीसे नै देख की। अरे वो न्यू कहे करां भाई, टेम बलवान हो सै, और वो पीसे नै देख के तेरी माँ की बातां में आगी, मैं भी बहकाई में आ गया। आ लिया। कसूर में तो मैं भी थी, इसे देख के लालच आ गया। मन्नै ना बेरा पाटा कि गलत का नतीजा तो गलत ही होगा। एक पीसा के पीछे अपनी गैल वो इतनी बुराई लेकर आने लग रहा है, सारे गांव में बदनामी होगी। जद या थारी सारियां की सह है ना, इब उसने देखिए के करके छोड़ेगी। हाँ। इब उसकै लागे फटके, मार आला डर खुल गया, थाने में जा आया और दो नंबर का काम करया करदा। इब खून मुंह लग गया ना, माणस पाछे कोनी हट्या करदा। अरे और करेगा बाद। अरे प्रदीप, इन सारी बातां की, इन सारे कामां की, विघ्न की जड़ तो मैं हूँ। मन्नै गलत सह दी, हैं? मेरा मन लोभ में आ गया। मैं कदे किमे करया ए कोनी, इसने काम है, मैं कट्ठे रुपये कमा लेगा। बेटा, मन्नै माफ कर दो। कमा लिए कट्ठे, हैं, वा किसी कर ली कोठी खड़ी, यो सही हो भी जागा इबे। कट्ठे चक्कर में छोरा और बिगाड़ दिया। तो किसी ने सही कही थी, गलत काम का तो गलत नतीजा। सही के, तू ही गेल पड़ की मन्नै आप इस बड़ कर हाँ, दिया, आपस में लगे रहियो एक दूसरे की कमी काढण में। तो फिर इब जमाने जमूने तो हो सका है के इब काल छुटवा लियो, फिर आप उसके ये गलत काम छुटवा देंगे। पहला तो वे बाबू पूजने पड़ेंगे। पूज लो फिर, पांच छह बड़े बड़े आदमी ने ले जाओ। हाँ। के पर उनकी मान ले। कोई कोन सुणावै है, मौका माल पकड़ रखा है। वे बडणे हैं ना, वे भी न्यू कहेंगे भाई, इन गलत कामां तै हम तो दूर सां। फिर एक बार कोशिश करण में तो किमे कोनी जाता। जाओ ना आप, वो सरपंच ले जा, वो जरूर छुड़वा लिया होगा। सरपंच तो कड़े जाओ था, कोई बड्डा बूढ़ा आगे जिक्र करे ने तो भी शर्म आवे। जब आपसरी में किसे के लिए थप्पड़ चट्टू हो रहा हो ने तो आदमी सुथरा लागे, फैसला भी करवा दे। इब के तो कह दे किसी ने। बाबू, एक बात बताऊं तन्नै, नू सोची थी अक सारे जने मिलके इस घर ने एक अच्छा रास्ता पर लेके जावांगे, फिर ना, उसका सारा उल्टा हो गया। इसा काम हो गया इब, जड़ा लाग रहे हैं ना, वा नौकरी भी जाओगी, को दिहाड़ी मजदूरी पर भी कोन रखे, रोड पर आणा पड़ेगा। जमा मलियामेट कर दिया। अर यो मलियामेट किसने करया? तन्ने करया माँ, तन्ने उसती सह देई। तू उसका गेल्यां ना लागर ना, उसका दो रैपटे मारे रे, वो क्या ना काम कोन करे रे? ये मिल गई तसल्ली, बुरे काम का बुरा नतीजा।